जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। तो आज हरे होलिका दहन, आज 2 तारीख हरे, तो सब जगह होलिका दहन मनावत होही, है ना। और यहाँ भी मतलब कि मैं तो कभी भी नहीं देखे हूँ होली जलत, और अभी जलही कि नहीं, नहीं पता यहाँ। बाकी गार्डन जगह ला देख के आए हन, त नहीं जलत हे। कइसे? हाँ। अब ये देख के आही कौन जगह जलत हे कि नहीं तेला। तो चलो संगवारी हो, व्लॉग ला कंटिन्यू रखबो। अभी मैं आए हूँ तो चेंज वेंज कर लेता हूँ, खाना वाना बना लेता हूँ, फिर मिलता हूँ, व्लॉग में बने रहो। अब मैं हा व्लॉग ला कंटिन्यू बनाते रहिहूँ मैं हा, ठीक है। संगवारी हो, सब चेंज वेंज कर चुके हूँ और अभी पियत हूँ मैं स्पेशल से चाय। और पति देव है ना, लइका खेलू खेलू करत है ना बेटी। तो देख के आए तो छोटे गार्डन में होही कहाथे, तो जाबो संगवारी हो, अगर लड़की मन ह जावत होही त, वो नहीं जावत होही त हमन नहीं जावन, एकर पापा बस जाही, है ना। अउ संगवारी हो, एक अउ बात है कि ना, अब ना का है, रूटीन सेट हो जाही मोर, त मैं ना डेली व्लॉग ला कंटिन्यू कर पाहूँ, ऐसे मन लगथे है। काबर कि ना, जब मैं घर में रहूँ ना, तो फिर मैं एकदम ना, मतलब, ऑर्डरेच लेके चक्कर में बहुत बिजी हो जाऊँ, तब मोर बहुत कन काम मन एती तेती हो जाए। मतलब, एकदम अनुशासन से कुछ चीज़ नहीं होत रहिस, डिसिप्लिन नाम के भी चीज़ होथे ना, वो बिल्कुल भी नहीं हो पावत रहिस हे। मैं हा परेशान रहे ये सब चीज़ से। और फिर ना सोचे हूँ कि लड़की लगात हूँ हेल्प के लिए इसे करके, तो फिर वो लगात लगात दुकान मिल गई, फिर दुकान ही डाल दिया संगवारी हो। और ना अब अच्छा है कि अब मोला टाइम मिलही खुद के लिए भी, सबके लिए भी, घर वाले मन के लिए भी, ऐसे टाइप के। और फिर देखो, एक से एक व्लॉग देखे ले मिलही आप मन ला। हाँ बेटी, डेली वाले व्लॉग देखे ले मिलही संगवारी हो, वो चीज़ ला मिस करत हो ना, भले वही वही रही, बाकी मैं डेली व्लॉग बनाऊँ। काय मोर हिया के बचपन ला कैद करूँ पूरा, ना बेटी? ओ, मैं देखो, अभी तबीयत खराब रहिस ना, तो पतली हो गई है मोर बेटी ह थोड़ा से। कौन जन के बार बांधी रही है? सात, सात, तीन, चार होए। इधर घूमते से। काला धर के। चावल ला। अरे, नन्नू। पकड़। ए, नन्नू, पेपर और लेके आना बेटा, जा। नहीं, पेपर और लग जाएगा। वो ये कटोरी है, वो जो गोटी है। ओए, नारियल भी डाल दिया। कहाँ? ऊपर में। कहाँ मुझे? ओ भाई साहब। नारियल डाल दिया, अंकल से पूछ। हाँ, डाल दिया, डाल दिया, दिख रहा है, दिख रहा है। अरे, अरे, नीचे आ गया, फिर ऊपर में। हाँ, उधर, उधर। आप डालेगा। पूरा नारियल जल गया, काला हो गया। देख भी आते, रिकॉर्डिंग करके मोर फेमस मत करबे ना। ओ जय जोहार संगवारी हो। तो आज ना होली नो है, कल होली है रे। आज होली जानी। 5 तारीख के। तो ये दे हमर दीदी आहे ये दे। है? हाँ। आज, हाँ यार, आज 3 तारीख। हाँ ना। हाँ, आज 3 है, कल 4 है, कल है होली। किसे दीदी? हाँ। तोहर घर साइड? कल आहू ना हमारे घर। हमन एके जगह रहिथन संगवारी है, मोर 1.5 साल से। 500 मीटर के दूरी में। हाँ, 500 मीटर का मोर भांची है, देख सकत हो। अब ये है, काय लेला है? रंग गुलाल। इहू मन लेट हो गए दरी, है ना? हमू मन हा थोकन शॉपिंग करे हन, ज्यादा कुछ नहीं लिए हन। हाँ बेटी। आई वो दे। लगा नहीं आ? नहीं, नहीं, ये दे। वो हंसत हे। हाँ। बने खेल, खेल, सास बहू। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। आज ना मैं रोटी वगैरह भी बनाहूँ अइसे सोचे रहे हूँ, लेकिन ये ह मना कर दिस, कल बनाबे अइसे करके। तो कल बनाहूँ नमकीन अउ मीठा वाला, ठीक है। तो दो ठो चीज़ बनाहूँ। अउ पहली जैसे बिरयानी वगैरह बनाओ, इसने अब नहीं बनाओ भाई, खवइयाच नहीं है त बना के का ही फायदा है ना। और दही वड़ा बनावत रहो संगवारी हो, तो फिर इस बार नहीं बनावा मैं, हाँ। बस मोर रोटी बस बनही, नमकीन बनही और मीठा वाला बनही, बस दो ही चीज़ बनाहूँ। और बाकी आजकल के व्लॉग बस अइसने ही आही संगवारी हो, दो-दो दिन मिला मिला के एक एक ठो व्लॉग ऐसे करके। तो आप मन एडजस्ट कर लू, कोशिश करत हूँ कि रेगुलर होए के, हो जाऊँ फिर नहीं लागे, कहे ल भी नहीं लागे, और आप मन ला इंतज़ार करे भी नहीं लागे। तो बस आज के लिए इतना ही। सब झन ला हैप्पी होली। कल ये व्लॉग चल दिही, सब झन ला हैप्पी होली संगवारी हो, अच्छा से होली मनाहू। और बस ठीक है, तो चलो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।